सब्सक्राइब कीजिए मिशन स्टार एंटरटेनमेंट को और बेल घंटी को दबाइए हमारे लेटेस्ट वीडियो सबसे पहले देखने के लिए। प्रेम से बोलिए शेरा वाली मैया की। आप सुन रहे हैं सतेंद्र प्रेमी को। म्यूजिक बाय राम आदेश कुशवाहा। बजा के घंटी, बजा के घंटी, बजा के घंटी, बजा के घंटी। पंडित जी के हाथ से बहनी टीका कला, पंडित जी के हाथ से बहनी टीका कला। बजा के घंटी, बजा के घंटी, बजा के घंटी माई के पूजा कला। बजा के घंटी माई के पूजा कला, बजा के घंटी माई के पूजा कला, बजा के घंटी माई के पूजा कला। पंडित जी के हाथ से बहनी टीका कला, पंडित जी के हाथ से बहनी टीका कला। बजा के घंटी, बजा के घंटी, बजा के घंटी माई के पूजा कला। बजा के घंटी माई के पूजा कला, बजा के घंटी माई के पूजा कला, बजा के घंटी माई के पूजा कला। म्यूजिक बाय राम आदेश कुशवाहा। आप सुन रहे हैं सतेंद्र प्रेमी को। जगो मोदे माई भैले भी न सरिया, पूजा करे आइले माई मलहोरिया। जगो मोदे माई भैले भी न सरिया, पूजा करे आइले माई मलहोरिया। चलो बहिनी माई के दर्शन कला, चलो बहिनी माई के दर्शन कला। बजा के घंटी, बजा के घंटी, बजा के घंटी माई के पूजा कला। बजा के घंटी माई के पूजा कला, बजा के घंटी माई के पूजा कला, बजा के घंटी माई के पूजा कला। आप सुन रहे हैं सतेंद्र प्रेमी को। माई के पेन्हाई बे हार और फुलावा, औरी चढ़ाई बे फल और फुलावा। माई के पेन्हाई बे हार और फुलावा, औरी चढ़ाई बे फल और फुलावा। चलो भैया भौजी माई के चरण छूला, चलो भैया भौजी माई के चरण छूला। बजा के घंटी, बजा के घंटी, बजा के घंटी माई के पूजा कला। बजा के घंटी माई के पूजा कला, बजा के घंटी माई के पूजा कला, बजा के घंटी माई के पूजा कला। आप सुन रहे हैं सतेंद्र प्रेमी को। जब से चढ़ल बाटे माई हो कुहारे, सतेंद्र प्रेमी अइले रउआ दुआरे। जय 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 माँ। जब से चढ़ल बाटे माई हो कुहारे, सतेंद्र प्रेमी अइले रउआ दुआरे। चलो बहिनी माई के दर्शन कला, चलो बहिनी माई के दर्शन कला। बजा के घंटी, बजा के घंटी, बजा के घंटी माई के पूजा कला। बजा के घंटी माई के पूजा कला, बजा के घंटी माई के पूजा कला, बजा के घंटी माई के पूजा कला। पंडित जी के हाथ से बहनी टीका कला, पंडित जी के हाथ से बहनी टीका कला। बजा के घंटी माई के पूजा कला, बजा के घंटी माई के पूजा कला, बजा के घंटी माई के पूजा कला, बजा के घंटी माई के पूजा कला। मोबाइल नंबर 980171।